बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुरदेसी दास्तान 13। वाई वारे विंगुड़ी ॿोली ॿी न कहनि, अलाह केच धणनि मूंसीं पए न मामरो। पेयम पठाननि सी ॿोली जे न ॿुझनि, आऊं सिंधियाई न सम्झां, उहे पारसी पुछनि, अलाह केच धणनि मूंसीं पवे न मामरो। काजा कयाऊं वाई वारे विंगड़ी, आयल तंहिं आऊं ॿोलीअ ॿाताड़ी की। वणकारां वाई काजा आंदी केचीअं, सुणी मूं साई नेणे निंड वेह थी। बुरो फाज़ा बात जनी सेरेज़ूं शेशी, ॾीन पारसियूं पाण में इज़न इबलेसी। रेड़ा रात लतीफ़ चए नंढाऊं नेशी, पुनू परवेशी किज प्यादनि जी पंध में। बुरो बिगीरद बेरवां शंग रवां शीज़ा, थी जागाए जतड़ो वेही हीअं दिल दरोगा। थो बतखे ऊ रब तगा लाल मुंहिंजा लोगा, नाकुसी नोज़ा ॾीन पारां बा पुनूअ खे। बुरो बिगीरद बे था ॾीन पारेसियूं पाण में, मूं लोॾाई लखिया त हाञूं कंदा हे, मारींदा मूंखे पुनू नींदा पाण सी। बुरो बिगीरद बाम भली खां मां न परूड़े माम, थो दई थो मां किथां छुली छपर जी लाम। अचे तन जी साम दुरहा दुरहा कन जे। दुरहा दुरहा कन फाज़ा फतेह सेण विया, बेगरदा बलोचा रस न रहायो तन। ससुअ लाइ सेणनि छेरूं थींदी छपरे। दासा दाका दारी हिंदारी हुआम, हर दासा हिन हाल जा हिते हो त ॾिठाम। पिज़ीरी एज़हाम पाए पेच प्रीत जो, जेकर रवां रोश मरोशी महबूब ॾे। मुना गुशी मोलदी देवा पुनू दोस, चढ़ी ॾाढे डूंगरे पुर करींदी पोश। ठहे गोवा खां मनी गोश, सुणी मान सगी थियां। बिया मन त गिरद निधूं, ठहे गुफ़्ता मनी गोश। मन ओज़ी बरामसी हू हाड़े जा बलोच, उस्तिर उन्हीअ पार जा आंदाऊं अरमोश। ठहे गोवा खां मनी गोश, सुणी मान सगी थियां। गुआख न पीड़ी गोश, ससुई सरवाणनि जो आई निंड अभाग जी। मुंद मोगी बेहोश, लालण लयल रवां थियो थी रंद निहारी रोश। साजन थियो सरपोश, पंध में प्यादनि जो। शमा वाव शमोस, सिगी मिड़ंदीअ ससुई। लेड़नि जो लतीफ़ चए गुआख न केड़ी गोश। रवा मरोशी रोश, काहे त केचनि खे रसी। ॾाघनि लाहीन ॾाण, उठनि ॾीन खरखरा। मुना शीशी पुड़तगा, पुस्त जन पलाण। संझे विया सरवाण, मयन पण भागो रफ़्तगां। फाज़ा ॾेर फगहीं विया, उथी उठ न्याण। बख नदी थी निस्तिया, पाताऊं पलाण। संझे विया सरवाण, मयन पण भागो रफ़्तगां। फाज़ा ॾेर फगहीं विया, हुआ जोराणा जत। एधा निधव ए गोवा पलाणिया परबत। माण्हू ॾीनम मत, आऊं लज बलोची निस्तगां। हुन ॿोली ॿुधाई, सुणी मान सगी थिया ॿारोची वाई। जॾहिं नज़दीक निंड आई, फाज़ा ॾेर फंगहीं विया। फाज़ा फेरियाऊं महारूं मुयन जूं, मरोशी जबल रवां वाॻूं वारियाऊं। मूंखे मारियाऊं पुनू न्याऊं पाण सी। लालण लोह विया हलक रवां री जेॾियूं, पेर पस्ता पहणे कॾहिं कीन पिया। लालण लाइ लतीफ़ चए ओज़ा ओज़ थियां, वर न वर पिया ॿारोचा ॿाझ भरिया। गिंदा गुशी पाण में कन गिरह बात, इहा वाई वात ऐश किलूं बिरह बुरूं। गिंदा गुशी पाण में सिर चपन चोले, गिंदा गुशी पाण में सिर चपन चोली। पेरेट
परोजी कीनकी ॿारोची ॿोली घस वठी गोली पहुती ॼाम पुनूअ खे ज़ड़तो बड़तो ज़ोर पुनू नियाऊं पाण सी थश थड़श कीनकी बुरो डूंगर डोर मना थड़शा नकर बराबर उथी डोड़ हारी लाहे महोर ऐशी मनागी सुपरी थड़े तां थड़ा पड़े चङीअ भत चवां ममूलद थियो मूं पिरी वठी शाल वरां ज़ैदन मुहब मिड़ा थड़ बिया थोड़ को थिए क्षमा बुरवा ज़ेर कनी सजण लॻ ख़ुदा चश्मा ते कुछ मरा तेरी नेणे क्या घाह आऊं कीअं मटियां साव सेणनि खां सैयद चए बुरो कशी बर चढ़िया निध नऊं नेई बारी उठ बलोचसी महरी मिड़ेई ॾुखीअ खे ॾेई विया ॾाढे डूंगरे निकिर ॾुखी ॾेह मां गाफ़िल कीम गुज़ार महबूब तगा शहराब तगा उथी जज़ो निहार लेड़ो दज़ो बुख़्तगा टांगो तिंघा ताण बुरगा पुनव काण डूंगर कुली डूर सफ़ा निकिर ॾुखी ॾेह मां हाणे छॾ हीअ हंधि कारण हो त पुनूअ जे राह पुछाइजे रंध सफ़र तवील वज़ादहा कलील पटे अड़ांगो पंध केचन कारण कंध ॾेई मर्ज डूंगरे निकिर निमाणी परतीअ पुनूअ ॼाम खे सगर में सैयद चए होतन थी हाणी तोखे सुञाणी पाण ई कंदा पाइजो वाई बड़ी मादर मां मुंह में बिड़ियो बलोच जो मूंखे लॻड़ो कान शिताबा बरियम ॿारो चन जा डूंगर मंझ ॾिया ॾुखूं बुखूं ॾाखड़ा कारण जनमूं किया सूर न सांढण सुथरा जेहा जे तेहा पुनू मुंहिंजो पाण सी वठी वर विया पातम हो त पुनूअ लाइ लकन मंझ लिया उन जा अब्दुल लतीफ़ चए अची पूर पिया वला वला